रोड सड़क बणे री, आप देखे नहीं हो? हाँ, अरे वे, वा सड़क नहीं है वा, वा सड़क नहीं है, कारी कपड़ा वे रही है। कारी कपड़ा री कोई मतलब नहीं, मो तो नवो रोड सहीजे बस। के रोड नहीं तो रोड नहीं तो टोल नहीं। बहुत बड़ो मुद्दो चालू हुयो है। म्हारे पर और भी जुड़ी है। आपने का लग रही है? आपने का लग रही है? अब मने का लागे, मने तो रोड बणावणो है। रोड नहीं बणियो तो हमें मोरे बीजा रूप लो, मैं कालका री लो, नवदुर्गा री लो, मोरे हांगा रे रूप लेणो आवे, ठीक है? या मोरे रोड बणावणो है, रोड नहीं बणावो तो मैं अठीस बैठी रो हांग महिलाओं, ठीक है? ने रोड नहीं बणियो तो टोल रा खिला ऊभा है, ये खिला माने उकेलना आवे। अच्छो भयंकर आक्रोश है कि सोरियो करती कोम माथे थी और एमा ती एमी गियोरी वे सोबन बोले कि आओ आज आओ करनो है टोल नाका माथे। आयोरी मापन वो सब का आओ? बोला ही नहीं है, हैंग धक ती आई है अठे। बोलावा ती आवो तो कदी पाई है, तो अठे धक देखे री है रोज रा डेली रा। खाड़ा खाए पड़े, उरे सोरी आजकल हैंग स्कूटी लेन जाए, सब का करे? खाड़ा में पड़े, वणो का वे घरे में आवे? नहीं आवे, कोई नहीं आवे। वटे देखवा वास्ते कुण मुयु, कुण नहीं मुयु, कोई रोवा नहीं आवे, कोई बेवा नहीं आवे। अठे धक तो मोनी झेलनो जण वास्ते अठे पड़ो नहीं। आज नहीं तो काले वणा वणावणो पड़े, नहीं वणाई तो मैं अठे रोड जाम करियो, अठे सुयो। ने पछा माथे में जतरा ही जलाना वे जी पा, लड़जन टोल लेणो वे जी पु ले जे मां। एक दिन में निवड़ी पो। कानू? तो एक दिन नहीं चाहिए। एक दिन कानू अठे तो। आज स्पेशल महिला मोर्चा, आज स्पेशल। स्पेशल नहीं, मु तो अठे सावू हूँ, 12 दिन भी आपा मने आवता आवता अठे। मैं तो अजे उजी को फर्क नहीं है, प्रशासन ने बीजा ने हम एमएलए साहब ने धक्का मुक्की करवा ढुका, आणो तो हरम आवणी सहीजे ने पूरी। हमें का वे आगे थके का वे? धक्का का वे, रोवणो पड़े, अठे आवणो पड़े, नहीं आइए तो मैं जाइए वरना तो घर तक है। एक चीज देखो, अठे वे नेताजी वगैरह सब कुछ जाई रिया। कदी आप एरी होची कि भाई कोई बड़ा बड़ा अधिकारी जाए, ऊपर अठे कलेक्टर भी मैडम है आपने टोल वे, वणोने वो महसूस हुई कि भाई महिला शक्ति भी धरना माथे बैठी है और वे कोई आपने आश्वासन दी? क्यों नहीं दी? आश्वासन देवा पड़ी, हैंग આવી એટલે आश्वासन दीदो ना। पड़ी नहीं, दीदू है यार। दीदू है, आश्वासन दीदू जरी सटे महिला शक्ति भेळी हुई है कि आश्वासन नहीं दिवे तो कन्नी ताकत है कि अठे आवे ने भेळी हुई। और रोड मोरो है, कनो है, मोरो है, वणो सरकार रो नहीं है, कन्नो ही नहीं है, अठी वेन तो मैं जाओ, मोरे धक देखणो पड़े, मोरे माँ बाप वटे कटे, कनो मन करो कई माँ बाप सलियान, कई भाई सलियान, वटे रोवा कोई आओ अड़कोन। तकलीफ तो मारे वे री है, जणती बैठा हो अठे। आज रे धरना में का का कीधु? आज रे धरना में पूरी महिला शक्ति, महिला पूरी नव दुर्गा वणे नोरता आले रिया हैंगो ने ठाए। नव दुर्गा वणे न हैंगो रे मैं संगार करनो ही पड़ी था। एक चीज आ बताओ, ओपे मारवाड़ी लोगो, ओपरे ते कन भी मनकों ने पूछो, तो के कर्मों में तो आपे टोल हावण हुई, वो काय? कर्मों में करना ही नहीं है, कर्मों में तो हमें ये तो बात है पुरानी, कर्मों में नहीं है, आखिर में तो दम देखावियो के, अठे ऊभा रहियो के। जरा काम भेळू भाई, जतरा कोई काम करवा वाळू नहीं है। कतरा फर्क तो नहीं। धरना देवा ती कतरा? काले आइयो ना, कारी टपका दी कोई नहीं वे। कारी टपका दी कोई नहीं वे। काले वे अगर मोरे सूप रहणो वे तो कारी टपका दी मैं भागन पा जात काले। पण ना, कारी टपका दी मोरे पादरे रेवा वाळा कोन। हैंग दुर्गा ने बीजी ने भाईसा ने मोरा हैंग भेळा वे ने हमें हैंग और एक चीज आ बताओ, आप अतरो धरनो करे, अतरो आओ करे, जोंगे सरकार अण माथे कार्रवाई नहीं करती। अगर नहीं कीधी वे तो, अगर नहीं कीधी बात है के वे ओदी बोली गूंगी सरकार है, अन्नी तो तकलीफ है। हजम ती वे तो हमें उदी तो आवणो चाहिए के, खुद गलत ना आवणो चाहिए, बीजा तो का आवे। जैसे एक दिन आवे, आप एक दिन आवे। नहीं बने जटा तो मैं रोज आवो। आप एक दिन रोड नहीं बने तो हमें अठे चलेंगी नहीं, जाएंगी नहीं, अठीज बैठेंगी। हाँ, कदी नहीं जाएगा। रोड नहीं बने तो मैं कदी नहीं जाऊँगा, अठीज बैठ रहूँ। हाँ, बढ़ियो। सखियों बीजे अठे हैंग लेने रोड माथे बैठ रहूँ, मोरे घरे कोई कोनी। मोरा औलाद नहीं लेने बोला, और मैं अठे बैठी रहूँला, कभी नहीं जाऊँला। अगर काम नहीं हुयो, तो मोने अठे जमेन बेणु आवे, बिस्तर लगावणा आवे, मोने सुलर बीजा हैंग लेन अठे बेणु आवे। हमें अठे वेन तो हेंगो रो, मेन रोड है, अठे वेन तो जाणू से, तो बस मो माथे वेन गाड़ी हलावे, अको तो भी हलावजो, मैं ही देखो। एक चीज देखो, आपने दियो ने कि जटे पर्ची कटी थी, वटे मरचो कटी जी रही है। हाँ। दियो ने, दियो ने, दियो ने। कटी जी। आपने दियो ने? हाँ, मरचो कटी जी हमें। आपने लागे सही है वो गलत है? वो तो सही है, सही है, पर रोड नहीं बनी जतरे तो मरचो ही कटी जी अठे, भले कोई वे जाए हमें। मारवाड़ी भाषा में का, मारवाड़ी भाषा में। आ बात के कटा उदी जाए कि आ बात अगर हमें वा सरकार नहीं माने तो पूरा राजस्थान रा टोल बंद करना ही मोने आवे। मारवाड़ी भाषा, देखो, देखो। यदि मुद्दो उठी तो हैंग ते उठी, पसे का करियो, पसे टोल वगैरह पिया कटे जइयो थे। एक चीज बता, मारवाड़ी भाषा में का बात का वो गोसू कणी कीधु, ओंगली कणी कीधी का वो टोल? ओंगली मोने का न्यूज़ वाला ने ठावे, मो तो मार रोड थी मतलब है, ओंगली कणे कीधी? आपने कीकर ठा पड़ियो के सड़क बणे रियो है या नी बणतो, स्वीकृति किदो री? के मैं तो रोज अटे वेनी आवो जाओ, मोरे पेट में पैसुटियो मोरे टळे, खाड़ो में मैं पड़ो। हाँ, जनती मोने ठा है के हमें अटे सरकार ओदी वी पई है तो ओको खोलनी पड़ी। सरकार तो कह री के दिवाली बाद काम चालू हुई। दिवाली कानी क्यों? दिवाली हुदी कोई स्यार मरतंग पावे तो सरकार आवी के रोवा माते? सरकार तो आवे कोनी। तो बस, मो तो काम हमें इस। आप बैठा हो धरना माते। शक्ति हमें आई पई है तो हमें जागणू छे मणन। आप टोल माते बैठा हो तो स्यार वेरा घटना हुई है, अणी लेन का कहियो? स्यार वेरा घटना हुई है तो सरकार ने ठा पड़नो चाहिए के मनक अटे हमें खाणू पीणू छोड़े नी बाप बेईला के तो हमें रोड बणावो पो। हमें मनक मरे रिया बणो भरतू का सरकार भरी के। नमस्कार साथियों, जय हिंद, वंदे मातरम। आप देख रिया मारवाड़ी न्यूज। लगातार अटे हाहू हाले रे, कदे आदमी आवे रिया तो कदे डोकरा मनक आवे। आज महिला शक्ति आई है, महिला शक्ति जो हाहू करवाई है, महिला मोर्चा थी, मारे पर काफी लोग जुड़े हैं और सब आप लोग अतरा लोग आए था, सब का मुद्दो है आज? मोरो एक ही मुद्दो है, आज 12 दिनों थी बैठा है, सरकार री ओंख नी खलती वे तो हमें खोलजियो पी, क्योंकि हमें महिला आई है, जो हमें शर्म नी आती वे तो वरे घर में थी वरे महिला बारे आवी न रोड जाम पवी। आज कुण कुण आयो, का मुद्दो तो आज? आज घणे हैंग जितरी महिला मोर्चा री विधानसभा री जो कार्यकारिणी है, हारी आई है। अजे तो खाली कार्यकारिणी आई है, अजे तो घर में थी बेरो आवणी है और रोड नी बणे तो मैं तो हैंग अटे आवे धरना पर देइयो। मोर तो का काम है, भजन करना है, पछे करता रहिजो, कांग्रेस सरकार घरे जाए जाए काम। एक चीज आ बताओ, जैसे आज आप आयो, 12 दिन हुआ, 12 दिन थी लगातार धरनो अटे हाले रियो, 6-7 दिन हुआ अटे जालोर में भी हाले, तो आप खाली आज अटे आया या बिस्ते भी गयो? मैं तो हैंग थी जाइयो, रोड अटो जतरी मारी मांग है, आ पूरी नी वे। मैं तो हमें देखे रियो के कांग्रेस सरकार प्रेम थी बात मानती वे, तो पी मनावो, नी माने तो मोन तो महिलाओं ने घर में ही मोन ठा है के थे कीकन देखो के मैं कीकन करे को जी, तो मैं तो बारी घणी करी। आपने लागे के वणा में रोम वापरी, आपरे आवाती? क्यों नी वापरे? हमें बेरो बारे ये जो हमें रणन रोम नी वापरे तो आ सरकार का करे? को करे आ सरकार? उन्होंने ठा नी पड़तो के भाई अतरा दना थी मनक घर छोड़ छोड़न बैठा है, धरना दे दन बैठा है, अतरा दन थी ते टोल लेन पिया लेन my मेले रिया, जो थाने हरम नी आती के पिया मु मनकों रे जनता रे काम में लगावू? क्योंकि रोड अतरो खराब है हेंग, अमार कोई महिला रो कोई डिलीवरी इमरजेंसी केस वे तो जटे 10 मिनट में पहुंचना वटे 1.5 घंटो लागे रियो है। तो वो सरकार ने वहाँ ठा नी पड़े रियो है। अगर ये रोड नी बनावी तो मैं रोड में एकदम धरनो देवा, रोड बंद करवा तैयार हो, टोल नाको तोड़वा तैयार हो। मैं सब कुछ कर सको। हमें नव दुर्गा नवरात्रि त्योहार हाले रियो है। तो अन्ने माते नारी शक्ति माँ काली रो रूप लेला, माँ काली रो रूप ले ने अशोक गहलोत ने मने आवाज होबळनी पड़ेला। एक चीज आ बताओ, जैसे आप आज अटे आयो, एक धरनो वो भी अपने जालोर में पोस है आका टोल, पोस टोल माते आपरो का मुद्दो रही, कन टाइप री रही? अरे, अब मोर तो मुद्दो होई सके थे रोड बनाओ बस, मोरे रोड थी मतलब है, मोरे रोड थी मतलब है। अरे, थे पिया कन्ना लो रिया, जटे जटे खाड़ा तो अतरा मोटा मोटा रोड है, गाड़ियों घणो मनकों रे लागो रूपे री गाड़ी वे डबला वे रही है सफा, बराबर। बाइक माथे जाए रिया मनक वे लारा थी बेरो हमार हसको आवे तो पड़े रिया है, एक्सीडेंट वे रिया है, वणा हेमरेज वे रिया है, वणा खोना पूर्ति कुण करेला? टोल हेंगो रे हारू है, अन रोड माथे वेन हर कोई आदमी जाए, हेंगो रे हारू टोल है, अनो हेंगो ने परेशान हुई रही है, महिला शक्ति भी है, बहन बेटियों भी आई है और दादा दादी भी आई रहा है, सब अनत भी बात करो। आज जो धरनो प्रदर्शन दीदो है, आप देखो टोल हेंगो रे हारू से जे, वो कोई पार्टी पॉलिटिक्स रो मुद्दो नी है। आप लागे के सरकार काम करी या नी करे? करनो ही पड़ी सरकार ने काम। आज नी करी, काले नी करी, 6 महीना नी करी, 12 महीना नी करी, पर करनो पड़ी एक दिन तो सरकार ने काम। अगर टाइम से नी हुई तो आप उन्होंने का सबक बताओ? तो अगर काम नी हुई तो